ਸਾਰੀ ਧਰਤੀ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਸਾਹਿਬ ਦੀ ਏ। ਜਿੱਥੇ ਜਿੱਥੇ ਬਾਬਾ ਪੈਰ ਧਰੇ, ਪੂਜਾ ਆਸਣ ਥਾਪਣ ਸੋਆ। ਜੇ ਸਾਹਿਬ 750 ਮਰਲੇ ਤੇ ਮਹਿਦੂਦ ਜਨਾਬ, ਤੇ ਪੋ ਸਿਰਫ ਨਨਕਾਣਾ ਸਾਹਿਬ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਸਾਹਿਬ ਜੋ। ਪਰ ਗੁਰਬਾਣੀ ਫਰਮਾਨ ਕਰਦੀ, ਪ੍ਰਗਟ ਭਈ ਸਗਲੇ ਜੁਗ ਅੰਤਰ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਕੀ ਵਡਿਆਈ। ਸਾਰੇ ਜਹਾਨ ਮੇਂ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਸਾਹਿਬ ਜੀ ਵਡਿਆਈ ਪ੍ਰਗਟ ਆ। एतिरो जनम कंहिं अवतार, कंहिं गुरू जो मनाइजे थो दुनिया में, जेतिरो गुरू नानक साहिब जो। पोइ 750 मरला कीअं पुॼंदा हिते? जी, 750 मरला कीअं हूंदा आहे? सारी धरती गुरू नानक साहिब दी है और नथो लॻे इहो कमु। संत हिकु एरिए तक महदूद हूंदो आहे और गुरू नानक पूरी दुनिया ते। गुरू नानक साहिब उहा रबी नूर दुनिया ते प्रगट थी आया, जंहिंजी ॿोली हर धर्म वारे माण्हू ॿुधी बि आहे और मञी बि आहे, हर धर्म जे। त मुंहिंजो गुरू नानक साहिब खे सम्झणु ॾुखियो आहे। मूंखे चई, यार, पोइ इन खे हाणे कीअं मां मतिलबु ज़हन ते विहारियां? मुंहिंजो अगरि कोई सरकारी कमु हूंदो आहे, जीअं कोई चवे की बाबा, ही फॉर्म वञी करे 17 ग्रेड जे ऑफिसर खां टेस्ट कराया, कंहिं डॉक्टर खां, कंहिं ऑफिसर खां, 17 ग्रेड गवर्नमेंट जो ऑफिसर अटेस्ट करे हिनखे, तो क़बूल हूंदो आहे न हर जाइ ते उहो? चए हा। मुंहिंजो अगरि उनजी जाइ ते 22 वारो करे, 17 वारो न करे, 22 वारो करे, त बि क़बूल हूंदो आहे की न? चए हा। मुंहिंजो गुरू नानक साहिब जी को ग्रेड आहे? पसु परेत मुगध को तारे, पाहन पार उतारे। जिन जी ग्रेड जी ख़बर न हुई दुनिया ते माण्हुनि जी, जिन जे जन्मनि जी ख़बर न हुई, सतगुरू उन्हनि ते बि नज़र करे उन्हनि खे पार करे छॾियो। मुंहिंजो जेकॾहिं उहो साईं न कंदो, त जंहिंजी तूं ॿेड़े में चढ़े थो, उन ते त भरोसो रख पूरो, उन जी केॾी वॾी बख़्शिश आहे दुनिया ते। जब सतनाम। हिकु सोच जी ॻाल्हि वाहेगुरु की बाबे गुरू नानक साहिब कंहिंखे छॾियो त न आहे। जेको बाणी फरमान करे थी, जो शरण आवे तिस कंठ लावे, ए बिरद स्वामी संदा। हे त स्वामी जो बिरद आहे। जिन खे दुनिया साईं पई चए, उहो साईं वटि हिते अची करे पिया झुकनि, अची पिया मंगनि केतिरा ई। लगे तेरा। मां अक्सर हिकिड़ी मिसाल ॾियां पियो, भई 2-3 साल पहिरीं संत साधराम जी तबियत ख़राब थी, किडनी प्रॉब्लम। पूरे सिंध में, बल्कि हिंद में जगह जगह मंदिर गुरुद्वारनि में सुखमनी साहिब पढ़जे पई, संत साधराम जे लाइ अरदास पई थिए। ऐं हिकिड़ो अंदाज़ो लॻायो, आहे तो बि साईं, पर पाण खां वॾे साईं वटि अर्ज़ी पई थिए न। सभ ते वॾा सतगुरु नानक, जिन कल राखी मेरी। मेरी। साईं वॾो आहे, तॾहिं वॾे साईं वटि पई अरदास थिए न। त कलयुग जो रहबर आहे गुरू नानक देव महाराज। बाणी, सतगुर मेरा सर्ब प्रतिपाले, सतगुर मेरा मार जीवाले। मुंहिंजो सतगुरु सर्ब प्रतिपाले, सभिनी जी पालना थो करे। जो शरण आवे तिस कंठ लावे, ए बिरद स्वामी संदा। गुरू रामदास साहब महाराज गद्दी घर में इंजे करे बि ॾिनी। सतगुर सोचो, अॻे गद्दी मिली आहे सेवक खे सेवा ते, ॿिए कुल वारनि खे, पर जे गुरू अमरदास कृपा करे गद्दी सोढी वंश में ॾिनी आहे और अॻियां कुर्बानी थियणी आहे। जे गद्दी सोढी वंश खे मिली आहे, त औलाद बि सोढी वंश जी कुर्बान थिए, छो जो गुरू रामदास साहिब खां अॻु में कोई कुर्बानी न थी, गुरू रामदास साहिब खां पोइ कुर्बानी। जे गद्दी गुरू रामदास साहिब खे मिली, त कुर्बान बि पहिरीं गुरू रामदास साहिब जो फर्ज़ंद थियो, उन शहादत जी बुनियाद ॿधी करण जे लाइ, पकी करण जे लाइ। भाई साहिब पिंदरपाल सिंह हिकिड़ी मिसाल कमाल ॾिनदा। گرو ارجن ديو مهاراج سان به سک گڏ هيا. شهادت جي ٽائيم گڏ آيا. پر هي ڳالهه الڳ آ ڪي ان ٽائيم صرف گرو صاحبن جي قرباني ٿي آ، شهادت ٿي آ، سکن جي نه ٿي. سک گڏ هيا پر قربان نه ٿيا، قرباني انهن تي نه آئي، مصيبت انهن تي نه آئي. ليڪن اهو سين سکن جي دل ۾ رهجي ويو. پر جڏهن دور بدليو، گرو تيغ بهادر صاحب مهاراج جو سمي آيو ته سکن هٿ جوڙي چيو، ميري سچي پاتشاهه! شروعات شهادت جي توهان ڪئي، گرو ارجن ديو مهاراج بڻجي معاف ڪجو اسان کي، انهي ٽائيم اسين توهان سان گڏ هياسين پر اسان قربان نه ٿياسين، ليڪن اهو سين اسان کي وسريو ناهي. اڄ سچي پاتشاهه اسان جي سيوا کي ڀاڳ لايو، پهرين اسين مرنداسين پوء شهادت توهان تائين ايندي. گرو ارجن ديو مهاراج جي ان سين کي پهرين سکن دهرايو، پوء گرو تيغ بهادر صاحب قربان ٿيا. اور هڪ به نه، ٽي ٽي سک گرو تيغ بهادر صاحب مهاراج جي سم، ڀائي متي داس، ڀائي ديالا جي، ڀائي ستي داس. ڀئي ستگرو پهريون اسين قربان ٿينداسين پوء توهان. گرو ارجن ديو مهاراج هڪ بنياد ٻڌي شهادت جي. ڀئي گرو مرشد جو مطلب آ، رهبر جو مطلب آ. صبر هجي، جيون هجي، گڻ هجن. مرشد جو نالو ئي گڻ آ. اور مرشد جا گڻ پاڻ ئي دنيا کي پرڀاوت ڪري چرني لڳائيندا آهن اچي ڪري. پاڻ ئي. ضرورت نه پوندي آ دکاوي ڪرڻ جي. سيم جيون آ. گرو ارجن ديو مهاراج گدي تي ويٺا، دعويدار پرٿوي چند هيو. گدي منهنجي آ. گرو صاحبن وٽ ڪوئي ڪوئي سک پڄي پيو. هت ڀائي گرداس صاحب پرچار ڪري سک وٺي ويو، نه ته ڪوئي گرو ارجن ديو مهاراج تڪ پهچي نه پيو سگهي. جڏهن گرو تيغ بهادر صاحب کي گدي ملي، هڪ نه 22 دعويدار، وڏي ۾ وڏو ڌيرمل، گرو هرراء صاحب جو وڏو ڀاء. ڌيرمل، دعويدار، گدي منهنجيء، سوڍي ونس جو، گدي سرمايه. هڪ نه 22. دعويدار گرو ارجن ديو مهاراج جي ٽائيم به هيا. دعويدار گرو تيغ بهادر صاحب جي به هيا. پر ٿوري سمي لاء. جيئن هڪ شاعر چيو نه، چاند ڪي هستي هي ڪيا جب سامني سورج هو. سج نڪرڻ جي دير آ، جيون ڪر سورج نڪلي آ، تاري ڇپي انڌير پلو. سو گرو نانڪ ديو مهاراج سچي پاتشاهه جو هي چراغ جنهن اپديش شبد جو ڏئي ڪري رب سان جوڙيو آ، هر حال ۾ قبول ڪيو آ، هر جيون گرو ارجن ديو مهاراج سچي پاتشاهه بار بار بخشش ڪرن ٿا باڻي جي اندر.